भाभी, वो नवीन न्यू कहता था, थम झोटड़ी बेचोगे? देवर, या बात तो थारे भाई ते थम ए पूछियो, मन्ने कोनी बेरा। भाभी, उनका गोबर बारी तो सारी हाण तू करे, अर जब लेण देण की बात आवे तो भाई नै आगे अड़ा दे है। हाँ, मिल गया के मौका गाल में बतलाण का? शर्म लिहाज सै के ना तेरे किमे? के हो गया ताई? इसी तो किमे बात ए कोनी। तन्ने कोनी बेरा भाई, तू तो आपकी जगह सही सै, या गलत सै, इन्हें शर्म कोनी आंदी। माँ, मैं के बोली हूँ इसा? और के बोलेगी? इसके गेले घुट घुट बतलाण लाग रही, घर फूक गया के? ताई, मन्ने तो काम था अर मन्ने टोकी थी भाभी, इसकी किमे गलती कोनी। भाई तू जाने, हमने बेरा सै या किसी सै। काम कर ले तेरा। ना, के करके छोड़ेगी तू? चाल आज घर ने, चाल, मैं बनाऊंगी तन्ने ठीक। इब पीछे जो घर तै बाहर लिकड़गी ना, तेरी टांगां ने काट दूंगी। गाले मिली के तन्ने बात करण ने उसते, हैं? घर फूक गया? हाय। के बात होगी? इसे तो बूझ ले, गली में फर्राटे गेले बतलाण लाग रही थी, लोग आंदे जांदे देखे हैं, उन्हें न्यू कोनी बेरा किसकी बहू है या। फिर देवर ए तो है, बोल ली तो के हो गया? फिर देवर सै तै रोज घरां ए नी कढ़े सै वो, गाल में बात करनी जरूरी सै? हाँ? के हो गया? बूझ ले, बताए, मैं तो बताऊंगी तो कोन जचेगी केरा। ओ था के, बाड़ में जाऊं थी, रास्ते में फर्राटा मिल गया, वो न्यू बोला झोटड़ी बेचो के, वो नवीन बतावे था, इतने में माँ आगी। या तो किमे बात कोनी माँ, नवीन ती तो मन्ने ए कही थी, भैंस बेचांगे भाई का। बेटा, जै न्यू ए मेर ले गया ना, तो एक दिन भाज जाएगी या। कसूते काम हो गए भाई। कसूते होए कोन्या, इसने कर रखे सैं हारयां ने। फिर बोल लिया तो के हो गया, घर का ए तो माणस है। बाबू 24 घंटे न्यू ही राखे है, जब कोई ऊं राम रमी कर दे तो भी सिर पर चढ़ जा है। ना गली में जाके बतलाइए, घणी बड़ी व्यापारी हो रही सै या। चलती सौदे कर दे है। बहू के सिर पर नहीं चढ़्या करे न्यू। ज्यूं ज्यूं बूढ़ी होती है, दिमाग बेरा ना किसा होता जा उसे। नहीं पाई ना गोली। अक्षय रे। ओ अक्षय। हाँ बाबू। भाई, मेरे पां में करड़ा दर्द हो रहा सै। वो गोली का पत्ता देख कड़ै धरया सै। ओड़े कित था बाबू, लेके दिया था तेरे तै। अरे तेरी माँ ने बेरा ना कड़े गेर दिया। तो बाबू कितनी महंगी आवै है, ध्यान तो धरया करो। तो भाई कोई बात ना, ना पाई तो न्यू कर, तेरे बाबू ने डॉक्टर के फेर दिखा ल्या, बता देगा के दिक्कत हो रही है। माँ, तन्ने तो कह दी कोनी पाई तो, 600 रुपया पत्ता आवै है। अर मन्ने उस दिन भी कही थी माँ ती, मखा ल्या मैं ठा के धर दूंगी, न्यू बोली ना मैं आप दे दूंगी दवाई। अरे भाई, न्यू कर, गोलियां तो रहण दे, वा बेबे भी ल्याणी सै, अर इस बहाने ने तेरे बाबू ने भी डॉक्टर के दिखा ल्याइए। अर दिवा के दवाई तेरे बाबू ने तो बस में बिठा दिए, अर तू बेबे ने ले आइए। बेबे ने ले आइए? रजनी आवै है माँ? हाँ। क्यों, के आड़े? क्यों, घर कोन्या उसका आड़े? बाबू, घर तो सै, तो कोई वा बात सै, तीज त्योहार हो तो आ भी ना, वा आज आ जाएगी, सांझ ने उसका बटेऊ का उल्टा फोन आ लेगा, अक आजा, आजा। खेल मचा राख्या उनने, को 15-20 दिन डटे है, जब तो माने भी। और खर्चा उतना ही लाग जाएगा। हाँ, कम तै कम 5000 रुपये लाग जाएंगे। घर ने 1 रुपया कोनी। आए, थम तो इस तरह गिणान लाग रहे हो। न्यू बताओ, छोरी आच्छी अक पीसे? अर जिसा थारा ब्योह थो, उसा उसका मान सम्मान कर दियो। आया बात तो सब किमे करना पड़े बाबू, न्यू थोड़ी होया करे। जब वा के कह के मांगे सै बेटा? वा तो ना मांगदी बाबू, पर हमने तो दिखा ना देणा पड़ेगा, ना देवांगे तो फिर थम ए कह दोगे, छोरी देख कर राजी कोनी छोरी ने। अर बाबू ने कड़ै होश है, कमाणा तो मन्ने पड़ रहा है भाई, मन्ने बेरा है। हैं बेटी, ब्याह दी थी, इसका मतलब निफराम हो गया हम, म्हारी कोई जिम्मेदारी ना बनती अपनी छोरी बाबू, खातर। मेरी बात ना गलत ना लेके जाओ, मैं न्यू कहूँ हूँ, आवै तो 15-20 दिन तो रुके, आंदी ए भाजेगी वा उल्टी, अर खर्चा वो ए। आए, 15-20 दिन का टेम ना हो, अर एक दिन खातर आवै कोनी, फिर तो पीहर छूटे गया उसका। माँ, एक दिन का तो टेम उसने हर महीना लाग जा सै। तू न्यू बता माँ, कोई बीमार हो, किसी का जन्मदिन हो, तो आया करे एक आधे दिन खातर। न्यू थोड़ी है, मन करे जब आ गए। अच्छा, ये छोरी ने न्यू बाट देखनी पड़ेगी, कोई त्योहार आवे या फिर कोई प्रोग्राम हो, जब जाऊं। थम रामायण क्यों बनाओ इस बात की? रामायण तो तम बनाण लाग रहे हो बेटा, मन्ने तो इसा लगे छोरी बोझ होगी हो थारे तो ऊपर। बाद में बुला लियो। इन ती कहे का कोई फायदा कोनी, कोनी समझ में आवे इनका। देख बाबू, बुलाओ ना तो अपना पे रुपये लेइए, मेरे पे 1 रुपया नहीं सै। हाँ। देख ली के करना के नहीं फिर। मैं कित तै ल्याऊंगा रे? ना, टाल कर दे फिर। अर फिर संदूक आले सूट अगली के पसंद कोनी आवे, बाजार बिना वा लेकर ना जा। हाय, वा तो कदे न्यू कहे ना, अक मन्ने 2000 का दिवाओ, 5000 का दिवाओ, our new कहा करे। वा तो ना कहे माँ, पर उसकी बातां में न्यारी झलक जा सै, के चाहिए उसने। हाँ, मन्ने भी तो शर्म आवे सै, ढंग का देना पड़े है। मात पिता नै जन्म दिया, तू अपणा फर्ज निभाइए रे। भाभी, वो फर्राटा कै गेली के बतलावै थी गाल में? के बतलाऊं थी? बता तो दी तेरे भाई ती। भाई नै पागल बणा सकै है, संदीप नै नी। देखणिये न्यू कहैं थे, हंस-हंस के बतलावै थी। संदीप, क्यूँ सारे गेले लाग रहे हो मेरे? मन्नै थारा के ठा राख्या, न्यू तो बता द्यो। म्हारी इज्जत कोनी जांदी के? उसमें इसा के है, खुश होके बतलाण लाग रही है। अर म्हारे तै माथा में तोड़ी गेर ले है। तू फालतू ना बोल ले, अपणा काम कर ले। फालतू भी नहीं बोलूं। तेरे दिमाग में कमी के? दिमाग में कमी मेरै कोनी, तेरै सै, ठीक है? तू अपणा काम कर ले। तू न्यू बता दे। तै मेरे हाथ क्यां तै लगावै है? अर आण दे तेरे भाई नै। भाई नै तू क्या बतावैगी? मैं बताऊंगा तेरे करतूत, लोगां की मन्नै सुणनी पड़ै है। जा, करवा दिए बौक लीलाम, तेरे पै बणै वो कर ले। घणी ऐंठै ना, ठीक सै, या आकड़ भी काढ दूंगा। तू जा नै। अरे। हाँ। तेरे किमे बस का है कोनी। क्या तै? क्या के? तेरी वा लुगाई बाहर धक्के खाण लाग री, उन्नै कंट्रोल में कर ले ना। मैं तो कंट्रोल में हूँ, कंट्रोल में थाम कोनी। सारयां कै न्यू हो रही है, इसनै मार द्यां, थारा आगे का खाऊं के? तो एक आध आदमी तो झूठ बोल दे, ये सारे कहण लाग रहे। तो इसका मतलब मैं गलत हूँ? तो इतने आदमी कहण लाग रहे, किमे किमे बात तो सही है। ठीक सै, फेर इतने आदमी कहें तो सूं मैं गलत। हांडूं यार बणांदी, रोज नए खसम ढोऊं हूँ। के है, हैं? मार दे जी तै। और क्या करूं? सारयां नै जीणा हराम कर राख्या है। तेरे तै 20 बार कह ली, कोनी मैं गलत। उसनै जो पूछी थी, वा आके बता दी, फेर भी पैंडा कोनी छोड़दे। तो सीधे मुंह बोल कोनी सकदी? तो और क्या करूं चों चों मैं? दे दे घेटी में गूंठा, दे दे घेटी में गूंठा, पैंडा छूटैगा। रोज के इल्जामां तै तो बच जाऊंगी। कमी सै तेरे में, जिब लागै इल्जाम है। छोड़ दे फेर, कमी है तो। क्यों राख रहे हो? क्यों नहीं मारदे? छोड़ दे। देख लिया, इब भी कुकर बोलण लाग री है। हाँ, जमा कोनी भरदी। सारी तेरी कमी है या, तन्नै सर पे बैठा ली। अरे किमे देख्या भी सै, थाम भी न्यूए लाग रहे हो। माँ नै देख लिया, गाल आळां नै देख लिया, इस तै फालतू और किसनै दिखाऊं? के देख लिया भाई? ना, के देख लिया? फर्राटा कै गेली बतलाण दिया, दांदरे पाड़ दी। तै कोनी बतलांदा फर्राटा गेल? एक बात बता, आदमी का अर लुगाई का फर्क कोनी होंदा के? ठीक सै, समझणिया समझ जावै, यो किस सिचुएशन में बतलावै है। ठीक सै बाबा, चल, तेरा काम कर ले। मैं तो ठीक सूं बेटा, तेरी बता। मैं ठीक कोनी। के हो गया? मन्नै आके तू ले जा। ले जा? माँ, छोटी छोटी बात पै किमे किमे कहवै है। तो बेटा, छोटी मोटी बात घर में हो जाया करै सै, कोई बात कोनी, बैठ के सुलझा ले। माँ, किमे बात हो तो आदमी बर्दाश्त भी कर ले। सीधी नू कह, तू तो लंगवाड़े गेल नू करै थी, नू करै थी, मैं फांसी खा जांगी, जे लेण नहीं आई तो, सीधी बात है। ना ना बेटी, उल्टा कोनी सोच्या करै सै। अर तू रो ना, चुप हो जा, मैं भाई तै बात करूंगी, भाई आ जाएगा। ठीक सै। ओ बाबुल प्यारे, ओ रोए सांसों की सरगम, ओ निस दिन तुझे पुकारे मन हो, ओ बाबुल प्यारे। अक्षय रे, ओ अक्षय, अरे सुणता नहीं? क्या हो गया बाबू? क्यों ना, छोरी मर जाएगी जब उन्नै लेण जाओगा तू। बैठ जा। छोरी मर जाएगी, इब के आग लागी? छोरी का फोन आया था, रोण लाग रही थी। आज उसके चरित्र पै आंगली उठी सै। कम तै कम उड़ै जाके चल्या जा, बूझ ले के बात हो रही है के ना। मेरे तो सौदा ए समझ में ना आंदा, के रामायण चल रही ओड़ै। बात के हो थी, घर का काम कोनी करती होगी, अर जे काम नहीं करेगी तो घर में लड़ाई तो आपे माचेगी। ए काम का तो थमनै भी बेरा सै, उसनै कदे आर ना मानी, फेर ईब उस पै वे झूठे साचे इल्जाम लगावैं हैं। माँ, तन्नै के बेरा इल्जाम साचे लगाए हैं के झूठे? तन्नै तो अपनी बेटी बेटी की बात सुणी है। ए जब तक से भेजण लाग रहे हाँ, बात का बेरा पाटै झूठी सै अक साची, अर बाकी म्हारी छोरी के इसी सै। तो ठीक सै बाबू, जा आऊंगा, मैं ले लूँ रुपया धेली। चले आ जा, अर पूरी बात की तसल्ली करके आइए। हाँ, तो जाऊंगा, तसल्ली करके आऊंगा बाबू। मैं दिमाग का यूज कर ले, बावळा हो रहा है के तू? एक बै उनने कही अर तन्ने जाण की हाँ भर ली। तो नाट जाऊं उनने, उल्टी बात करना। नाट के जा, तेरी बेबे का तन्ने भी बेरा जिसी है वा, घाट माया की कोनी। अरे बेरा तो है, लेकिन जाणा पड़ेगा एक बार तो। क्यों जाणा पड़ेगा? नाट देंदा, कह देंदा कि मैं काम है मन्ने, आपने सुलट लेते। बावळी बात ना करया कर तू, ठीक है? न्यू नाटे जाया करे, भाई सूं आखिर मैं उसका। बावळा तू हो रहा है, तन्ने कोनी बेरा। जे एक बै उरै आगी ना वा, तो आड़े पां जमा लेगी अपणे, जाणबूझ के खसी लगा उड़ै, ताकि आड़ै आ जा। आराम नीत आ री है उसकी, उसने बेरा है, आड़ै तो भाभी सै काम करण आली। तो मैं के उसने लेण जाऊँ हूँ, बाबू ने एक बार कह दी, और बातचीत करके समझा आऊँगा। बात भी अक्सर की करके आइए। पागल कोन्या मैं। हाँ। सब क्याहें का बेरा मन्ने भी, ठीक सै, मन्ने बेरा है, ल्याण में के नुकसान सै, कोनी ल्याऊँ गेल, उन्हें समझा आऊँगा, ताकि दोबारा म्हारे धोरै कोई जिक्रा ही ना होवे। दूसरे दिन का काम हो गया इसका तो। कोई ना, जाऊँ सूं मैं भी। ध्यान तै जाइए। ठीक सै। खेत कानी गेड़ा मार आंदा। के मार के आवां, ज्वार के तो रामड़ लाग। राम राम मौसा। राम राम भाई अक्षय। के चला रख्या घरां यो? के हो गया? फोन आया था माँ धोरै। इसी तो किमे बात कोनी बेटा। बात है, जब तो फोन गया है। छोटी मोटी होए जाया करै आपसरी में। के चाल रहा घरां? आए रजनी, के बात होगी? इन्हें ने पूछ ले भाई। इबी भी कुकराडी बोलै है, सीधे मुंह बात कोनी उतर पे। तो फिर बता दो। कोई इनको उसतै बूझ ले, कोई इनको इसतै बूझ ले, चाल के रहा है, कोई किमे बतावै भी का? कोई कोनी बतावै भाई, मैं बताऊंगी। तेरी भाण का पां लिकड़ रह्या सै, लुंगाड़े गेला बतलावै सै, कदे गली में जाके बतलाण लाग जा सै, कदे बिटोड़े में जाके, के बात है? जमा ए दाब कोनी इस पे। आए, के कहे मौसी? भाई झूठ बोलै है, कोई गाल में बोल पड़े ना, उसने न्यू कहेगी लंगवाड़िया धोरै खड़ी है, ये इल्जाम लगावें ये, और तो के करूं? हो भी गा कोई, था कौन वो? अरे बात सुन ले, चोर चोरी करगा, न्यू कोनी कह मन्ने चोरी कर ली, ठीक सै, इसमें कमी है, हाँ कोनी भराया। क्यां की कमी है? फिर बता दे कौन था? बड़ला ताऊ वाला छोरा था मेरा देवर फराटा। तो घर का आदमी है फिर थारा? जी घर का तो है, एक तो या बोलण तै कोनी रुकदी, चैं, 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 इसने म्हारा नाक में धुआं दे राख्या है। तो झूठे इल्जाम कौन लगवावैगा? भाई, इसने समझा जा, जै ढंग तै रहवै ना आड़ै, तो ठीक सै, अर ना अपणी ने गेला ले जा। तो एक काम करो, बाहर भीतर का काम थम खुद कर लिया करो, घरां रहोगी, फिर घरां कौन आ जाएगा? दादी पाक री है या, पाछे तै घर ने भी बुला ले सै। अच्छा, काम ए हम करांगे तो फिर इसने महारानी बनावां आड़ै? तू भी इसके बराबर लाग गया के? थामने तो कर लिया एक्का, या सुणनी कोनी, हम इसके गेल खड़े हाँ। और वाए बात सै, कोई बाहर का आदमी बोल भी पड़े, फिर या गलत होगी। जीणा हराम कर दोगे थम इसका। जीणा हराम तो म्हारा कर राख्या है भाई, म्हारी इज्जत भी उड़ावै सै और फिर भाइयां ने बुला के डांट भी म्हारे पै मरवावै है। क्यों, हम ए सुन्ने सां के? हमने दे जा फांसी। ए माँ, तन्ने कौन फांसी तोड़ दे, तू सारा गाम के घेटी में गूठा देण नै हो री। तो कोनी चुप हो के, मैं कर दूंगा काम है। क्यों फिर माँ बोलण लाग री इतनी? आराम तै ही बात हो सके है। आराम तै या कोनी करदी के, न्यू कोनी देख, सुसरा भी खड़्या, शर्म कर लियो। ना, इब ना बोलता भाई तू, इसकी जबान चालै एक गाड़ी। तो एकली के करे बेचारी? अच्छा, या तो एकली होगी। बात ना सुलझाया करे, रामायण तो कितनी बना लो। या बेचारी है के? देखो कर देखा है। इसी भली ना सै या। आँख फोड़ दे मेरी। मैं फोड़ भी रजनी, आड़े के बता दी सै। उल्टे काम करना नहीं यार। तू के करा? हम पागल हैं यहाँ पर। चुपे कोनी होंदी या? या कोनी चुप होवे, मरवा कर रहेगी एक आध। तू मरवाओगी नाश करनी। रुक जा रजनी, रुक जा तू भी। ए बेटी, तू भीतर न जा। बोले वो भी भीतर न जाएगा। अरे रुक जाओ, रुक जाओ, रुक जाओ। रुक जाओ। दोबारा तो ले जा इसने बस। रुक जाओ, 1 मिनट रुक जाओ। भाई। रुक रे, हाँ, तू इसने आड़े तै ले जा। मैं काढ के ले इसने बाहर। देखो, गुस्सा में गलत हो जाया करे। समझाओ आप भी। बेटा, मेरी बात सुन ले, कै तो इसने आड़े तै ले जा, अर ना इसका किमे समाधान कर जा, ना मेरे बालकां ने मरवाओगी या किसे पे। ठीक सै मौसी, मैं समझा दूंगा। तू इसने काढ के ले बाहर ने, जा। अरे क्या मेरा समझा देगा? मैं समझा के चला जाऊंगा, आगे ना करेगी किमे। देखा के है, आडी आडी मारने झोटे की ढाल, चाल हो नी उन्होंने। गुस्सा गुस्सा में नाश हो जाएगा जी। नाश तो हो लिया हमारा, तो रह के गया? वो इसका गेल। छोरी, एक तो तू कम बोल। बात ने बिगाड़न लाग री बिना बात ने। या कम बोले, घर बसाण आली लुगाई सुण लिया करे एक आधी। ठीक सै मौसी, होगी गलती, इस पे भी और मेरे पे भी। तो गलती होगी तो भुगतो ही बे। आगे तो इसी हरकत कोनी हो जी, बात ने आड़े खत्म कर दो। अरे रोज का काम इसका तो। कोई बात कोनी, आगे करेंगे ना जी, मैं जिम्मेवार हूँ इस चीज का। अरे देख राखी तेरी जिम्मेवारी, आगे ना चल। मान्या करो जी, देख समझा गया फिर। ये न्यू बताओ। और मारा मर जाओ, कुआं पड़ जाओ। आगे नो। आना तो इस घर में पड़ेगा वापिस। न्यू थोड़ी रिश्ते नाते खत्म कर देंगे। हम कर देंगे, अपनी दौर की ते बह लियो। या रहना है कोन चाहंदी म्हारे। गुस्सा में हो, शांत हो जाओ, मान्या करो आप भी। तू क्यों सुणन लाग रहा भाई इनकी? चाल ले। तू तो बावली बात करे बेबे, उड़ै जाके क्या हो जाएगा? 2 दिन बाद फिर वापिस आड़े आना पड़ेगा, फिर क्या कर लेगी बता? ले जा सकूं तने मैं, लेकिन बात बिगड़ जाएगी, बाबू छो में आओगा फिर। बेटी, तू ना बोल्या कर। या कोनी डटा बाबू, ठीक सै। ओ डट जाओ सारे। अक्षय, तू जरा घर ने जा भाई, अर तू भीतर ने हो ले। न्यू किस तरह जागा? भाई। लेके जागा इसने? मैं कित ले जाऊंगा जी, पार तो आड़े ते पड़ेगी। आड़े ते पड़ेगी, सुन तो ले। आगे नो लेना है, तेरा भाई आ रहा। मैं चल लूंगी। रजनी, बावली बात ना करे, संभाल ले अपना घर। ले जा भाई, आ था बॉस बन के, बाण का हिमायती, सीधी शिक्षा तो दे कोनी। जाए, आगे नो ले। कलमुही, इसी भली हो तो ले जा तेरा भाई तने, म्हारे मुंड मारी गई तू। कोई ओटणी अभी कोनी इसने। कौन ओटा था इसने? जीभ ने टेटुआ दे ले। म्हारी तो टेटुआ जीभ सै, सुधार ले इसने, सुधार। तेरी जीभ घणी दबदी को नजम आए, ना तो इब चली जा रहा है। कर दूं घर का नाश है। नाश क्यों था? ठीक था। यो समंडा साला बेगन की जड़। आ गया रे। के आ गया बाबू? बेइज्जती और होगी उड़ै। क्यों, के बात होगी? के बोले अगले? सारा खोट रजनी का है। या बात तो मैं पहले ही ना कहूँ थी, कमी रजनी में है। इस बात का तन्ने मन्ने बेरा है, इन्ने ना बेरा। माँ तो फोन ठावे है, मेर ले ले है, वा बिगड़ती जा है। अच्छा, जाम राखी सै, अच्छी ढाल जाणू हूँ। आए माँ। छोरी किसी सै। दुनिया जामे है, उसकी गलती पे पर्दा क्यों गेरे है तू? उसने शिक्षा दे। अच्छा, मैं उसने न्यू कहूँ, तू गलत कर। अर बालक का है ना, माँ तो घणा किसे ना बेरा हो, अक उसका बालक किस लाइन पर चाल रहा सै। अरे बेटा, राजी खुशी की तो बूझी जागी, हमने इसे संस्कार ना दिए अपने बालकां ते। वो संस्कार वे देखे है, पड़ोस में कोई छोरा है, उस ते बतलावे थी। ले, दाऊ नाम डोबेगी अपना, कित्ते मुंह दिखाण जागा ना छड़वा। के कहे, नाम डबोगी? नाम तो डबो दिया, वो तो शुक्र है हाथ पैर जोड़ के मना के और छोड़ के आया हूँ, ना तो गेला भेजे थे, ले जाओ अपनी ने। ठीक करया छोड़ आया तो, आड़ै आवर, आड़ै भी वे चलत्र करर, फिर अपन मरण खातर राट होणा पड़र। अर जब आ छोरी मरगी, फेर रे, फेर इज्जत ना जागी थारी। कोई गलत करके मरे तो मरे माँ, मैं मेर ना ल्यूं। अरे तू भाई सै उसका, मन्ने तन्ने कोनी बेरा तेरी बाण किसी सै। तो के करा? अच्छा, उन्ने ही बेरा है, देखे वे है। तू नू बता माँ, तन्ने उजाड़ना अपनी का अक बसाणा है? बसाणा सै। आ तो गलती पर समझा उसने, सह ना दे और। सह कोनी देंदी, फिर मन्ने इतना बेरा है, अक मेरी जामेड़ी कदे गलत नहीं कर सकती। हाँ, क्यां तै? उसकी मानसां में भरती कोनी होंदी। एक ये चीज सीख ली, वा गलती नहीं कर सकती और सब गलती कर देंगे। हमें गलत सां, जो बढ़िया बात कहवां तो। तमने कोई गलत ना बताता। बाबू। पर मेरे समझ में ना चाल रही, छोरी इसा कर भी सके है। समझ में मेरे भी ना चला था बाबू। तो बाबू, जाके बेरा पट्या ना। एक बात बताओ ना, वो अपनी इज्जत ना खुद उड़ावेंगे के? गलत सै जब्बे तो कही होगी उनने। अरे ठीक सै, इस बात ना आड़े खत्म कर दो। अर घणी बात ना करे यार, माँ उसते फोन पे लगी रहे है। जब देखो उसे का फोन आया रहे है। तने सही करा बेटा, उसने उड़े छोड़या ना, इसी छोटी छोटी बातां पे घर बिगड़ जाया करे। एक ऐसी भी वो घड़ी थी, क्या के है? ज़माना था। देख, होगी मेरे पे गलती, मैं जोर तै बोली, लेकिन आप ही साथ दे सको हो। आपने बेरा, घर का कोई भी मानण ने तैयार कोनी। तो आड़े आले कोनी मानदे, तेरे लिए तो खूब राजी हैं, वे तो मानेंगे सारी चीजें तेरे। मन्ने किसे की जरूरत कोनी, मन्ने तेरी जरूरत है, तू साथ देगा कि नहीं? मन्ने तो तेरी कोनी। तू शक करे के मेरे पे? तन्ने यकीन कोनी? यकीन किस तरह होगा भाई, तू मेरी बातें कोनी मानदी एक भी। तू चाहो उस मंदिर में ले चाल, क्या की कसम खुआ ले। मैं तो न्यू चाहूँ तेरे बाप के मंदिर में चली जा तू, मेरा पैंडा छोड़ दे। इब तो उस घर में पैर ना टेकूं, चाहे मेरी जान क्यों ना चली जा। इस तरह लुगाई मरया करें के? ये तो दूसरे ने मारया करें। तन्ने बहुत घणे दिन हो गए, या धमकी दे तू, मर जांगी, मर जांगी, मन्ने ही गोली खाणी पड़ेगी। आप नू क्यों बोलो हो? ठीक बोलूँ हूँ, खामखा झूठी हमदर्दी दिखाण लाग रही। मैं झूठ कोनी बोलदी, चाहे पैर पकड़वा ले। मेरे पायां में गंगा बहो है, हैं? ठीक है, जब तू नू ही चाहवै तेरी आंख्यां आगे ना रहूं, तो मैं चली जांगी। तू लिकड़दी ए तो कोनी। लिकड़ जांगी। प्यार सजा है, प्यार दुआ है, प्यार खुदा है, प्यार यही है, देख दीवाने, प्यार यहाँ किसे ऐसा मिला है। माँ, ए माँ। रजनी। के बात होगी? क्यों रो सै? रजनी, तू आड़े? हाँ भाभी, मैं छोड़ आई वो घर। छोड़ आई? के मतलब? तन्ने समझा के आया था मैं? तो भाई के करूँ, जीणे कोन देंदे तो। अच्छा, वे ना जीने देंदे, सारी बात मान गए थे मेरी वे। गलत काम तू करे अर इल्जाम उन पर लगावे। भाभी, के गलत कर दिया? उड़ै खसम बणांदी हांडै तू, और के गलत करेगी इसतै फालतू? ए, डट जा। इतने भूंडे वचन क्यों कहण लाग रही सै? कोई बात कोना, छोरी आड़ै आगी तै, यो भी तई का घर सै। या गलत काम कर भी दे, हम गलत बोल भी नहीं सकते। तो बाबू, इसने शर्म आनी चाहिए। उस दिन तो मुश्किल तोड़ छोड़ के आया था, फेर आगी। तो भाई, अगले देख के राजी कोन, तो मैं किसका डटूं? के करे फिर? भुगतैं तन्ने वे। तू तो मानै कोनी। अरे तो इसा के कर दिया? अरे यो इसका पीहर सै, आड़ै ना होगी तो किस जागी? बेटी का प्यार में इतनी आंधी क्यां तै हो रही है? गलत सही में तो फर्क देख ले। कोई बात कोना बेटा, बाळकां तै गलती हो ही जाया करे। बात क्यों ना बाबू, मन्ने जिम्मेवारी ली थी, आगे कोई गलती ना करेगी, फेर नू ए कर क्या रिया? तो भाई, मन्ने कोई गलती कोनी करी, इब अगला नू कहे जा मेरे घर तै, तो मैं के करूं? अच्छा, इब ती ना कही ना है, दिमाग खराब करे सबका तू। या ना आड़ै भी नाक कटवाओगी अपनी, इसका आड़ै रहना ठीक कोनी। बताओ। नाक तो कटवाए राखी इसने, बाकी के रहा है? आड़ै ना रहोगी तो जाएगी किते? तो आड़ै रखेगी के इसने सारी उम्र? तो लुगाई का तो नू कहा करे, के तो पीहर और के सासरा। अरे बेटा, साबत उम्र की कौन कहे, कोई ना। वो जब होया करे जब आदमी मर जा, जिंदे जागते आ रही है आड़ै। कोई बात ना, थोड़े दिन रह लेगी, इतने वे समझ जाएंगे बेटा। ले जा छोरी ने भीतर। बाबू, उल्टी बात ना करे, जा भाई ओड़े। जित तै आई उड़ै चली जा। हाँ भाई, तन्ने मैं बोझ होगी? बोझ आली बात कोनी होंदी, रोज लड़के आओगी, यो ही काम रह गया तन्ने तो। फिर मैं कित जा, वे भी कोनी बड़न देंदे। जड़ै ब्याह राखी ओड़ै जा, हम बतावां वे। कित जा? ठाके झोले जब। शर्म हो रही है। आए मधु, तू तो सोच, तू भी किसे की बेटी है। मैं इसकी तरियां ने बाहर गोबर खांदी ना हांडदी। के कहण लाग रही है? माँ। घर की भी इज्जत सै, बेटी है इस घर की। इज्जत तो नीलाम हो ली, ये बात छोड़ दे माँ तू। जा, जड़ै तै आई उड़ै चली जा, चल। ना रजनी, कित जागी, उरे रहूंगी। माँ, मेरी बात सुन, राजी खुशी आओ 100 बार, लेकिन नू कोनी बड़न दूं आड़ै। बेटा, बात ना बैठ के सुलझा लेंगे, जब कोई दिक्कत होगी। आप सारे काम करके देख लिए बाबू, ठीक है, और जाके अपना गलती मांग लेगी और रह लेगी उड़े। जिस घर में मान इज्जत कोना बेटा, उस घर में किस तरह रहोगी? अच्छा। या आड़ै रहेगी ना तो अपनी मान इज्जत खो जाएगी बाबू, या बात क्यां तै ना समझदा? इब नू बता, या गलत करे, फिर इसकी इज्जत भी करां हम? फिर छोरी के कड़ै धक्के मारां, नू बता। हम आसरा सही। कुआं में गेरां हम, घर सै, जाओ उड़ै। घर। अर ब्याह पाछै छोरी का एक ए घर होया करे, सासरा। ठीक, उड़ै चाहे इसने सुथरी ढाल रखो और चाहे इसने कुकरे रखो। यो फर्ज ना बनता, ठाया झोला जब्बे चाल पड़ी 1 मिनट में। ये बात के सुणै है? जा उन तै माफी मांग ले। चल। मधु, ना कर। माँ, तू रुक जा, नाश मत ना कर तू। रजनी। समझा कर बाबू तू भी। जिंदगी भर खातर आड़ै बैठ जाएगी या? गलत करण लाग रहा बेटा। लड़ के आ रही है, वो आंदी तो अलग बात थी। चल ले, एक बात ना बार बार में क्यां तै दोहरावै सै, इनका कौन समझ में आवे। उजड़ गई मेरी दुनिया रे, मेरे लाड करणिए मर गए। ये क्यों आगी मुंह ठा के आड़े? के बात है? ओटी कोन्या तेरे घरक्यां ने? मार दिए धक्के। इस बात का के बेरा, मैं घर नै गई थी, के बेरा किस लंगोड़ा के ले गई हो। अरे चुप हो जा ने, आगी ना बहू घर ने। फिर भी आगी तो आड़ै राख लेगा, नाक कटवा के आई है। बाबू, चाहे मन्नै किसे मंदिर में बाड़ ल्यो, मन्नै इसा किमे कोनी करया जिसे इल्जाम लगावै। रहण दे, इतनी सीता कोनी तू। इब तेरे खातर इस घर में कोई जगह कोन्या। चाल जा आड़ै तै। माँ, कित जाऊंगी मैं? जिसने जन्म दिया था, वे कोनी राख सके। एक बात बता, ना बेटी का सासरा ना पीहर, के कोई जगह कोनी बेटी नै? इब क्यों झूठे आंसू गेर रही है? हम पागल कोनी, सारी समझां हां। अर इस बेटी नै पहले कोनी दिखी, तू इस घर की बहू भी है, दोनों घरां की इज्जत कै ठोकर मार के चली गई झोला ठा के नै। इब तेरी कोई जगह कोनी आड़ै। भाई, घणा बोलण में कोई फायदा कोनी, इन्हें धक्के मार दे, ठीक सै, कोनी जाऊं, नकटी हो रही है। माँ। भलाई चाहवै तो चली जा आड़ै तै। मेरे पायां में गंगा बहवै सै, चाल ना आड़ै तै। कित जागी या? बाबू, तू भतेरा बोल लिया बस। खड़ी हो। चुप ही जाए। बहुत चाल ली तेरी, इब ना चाल आगै। खड़ी हो, चल। हो, सोचा भी ना था रे मेरा प्यार भूल जावेगी, जो भी करे वादे। रोटी खाई ही। हाँ जी। हमने एक डेड बॉडी मिली है। थारी बहू फांसी खा के मरगी अर वा थारे सारे घर के नाम पर्ची पे लिखगी। फांसी खा के मरगी? फिर इसमें म्हारा के कसूर है जी? थारा ए कसूर है, थारी वजह ते मरी है, टिकण तो कोनी दी थमने वा। देखिए रे बजरंग, न्यू कह रजनी फांसी खा के मरगी अर थारे नाम लिख राखे हैं। मरगी? हाँ, सफाई देने की जरूरत कोनी, चलो। तो जी। तो आप तो मरी है, म्हारा। म्हारा तो इसमें कोई रोल ए कोनी। कानून सबूत पर चालै है अर थारा नाम लिख के जा रही है, आगे नै हो ल्यो। ये बसा लिए घर, जेल में चक्की पीसांगे सारे। तू भी तो मैं था, झूठ बोलण लाग रहा है। राम राम दोस्तों, आज हमने के दिखा है बेटी का दुख। देखो भाई, बेटी के दो ही ठिकाणे हो हैं, पीहर और ससुराल। तो भाई, घणखरी जगह के बणै है, सासू ससुरे इसे हो ज्या हैं, देवर पा ज्या है, उसकी पार ना पड़न पावै, वा बेचारी तंग हो ज्या है। तो उसनै के दिखै है? माँ बाप, आपका मायका। तो भाई, जब उड़ै तै भी उसनै सहारा नहीं मिल्या नै, उड़ै तै भी बोले भाई भाभी हैं, आजकल के हो भाई, तंग करते हैं, नणद नै देख के राजी कोनी। तो माँ बाप नै जी किम्मे करणा पड़ो, उसका सहारा बणना पड़ै है। लेकिन माँ बाप भी आजकल के करै हैं भाई, बेटा का बस रहा है, बेटी कान कोन देखदे। तो भाई, फिर उस पर बेचारे पे के बचा है? जो हमनै दिखा है इसका एंड में, मजबूर हो जा वा बेचारी, जो रजनी नै करया है, आत्महत्या करनी पड़ जा है। और भाई हाँ, न्यू ना सोचो आत्महत्या करी, कहानी खत्म होगी। देखो, दोषी नै सजा मिलेगी, जो हमनै इसमें दिखा है। तो इसा काम करो क्यों हो? बेटा बेटी एक समान है, दोनों बराबर का प्यार दो। और भाई नै भी सोचनी चाहिए भाई, इस घर में जन्म लिया था, इसका बराबर का हक सै, जो वो थोड़ा बहुत बाहण का सहारा ला दे, तो के बिगड़ा है भाई? बाकी तो हम समझ गए होगे, स्टोरी देख ली थी हमने। जय हरियाणा, जय भारत।